जी हाँ प्यारे भाइयों और बहनों, इस बार वार्ड नंबर 26 गौरीगंज से बड़े भैया संजय यादव जी को भारी से भारी मतों से विजयी बनाकर अपने क्षेत्र का जिला पंचायत सदस्य बनाएं और अपने क्षेत्र का पूर्ण विकास कराएं। सबको देखा बार बार, जी हाँ सबको देखा बार बार, इनको देखो एक बार। संजय भैया के जितावे के बा, वार्ड नंबर 26 चमकावे के बा, वार्ड नंबर 26 चमकावे के बा। संजय भैया के जितावे के बा, वार्ड नंबर 26 चमकावे के बा। जिला पंचायत सदस्य बनावे के बा, संजय भैया के विजयी बनावे के बा। चाचा चाची साथ निभावे के बा, घर घर खुशहाली लावे के बा। जिला पंचायत सदस्य बनावे के बा, संजय भैया के विजयी बनावे के बा। हक अधिकार पाने के लिए, शिक्षा और रोजगार में समान भागीदारी दिलाने के लिए, अपने बच्चों के भविष्य को बेहतर बनाने के लिए इस बार वार्ड नंबर 26 से बड़े भैया संजय यादव जी को भारी से भारी मतों से विजयी बनाएं। शिक्षा व्यवस्था के ठीक करवाई है, हक अधिकार जन जन के दिलवाई है। क्षेत्र में विकास करवावे के बाद सड़क के पक्की बनवावे के बा। जिला पंचायत सदस्य बनावे के बा, संजय भैया के विजयी बनावे के बा। अरे चाची, अरे ए दादी, आप सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि इस बार वार्ड नंबर 26 से बड़े भैया संजय यादव जी को भारी से भारी मतों से विजयी बनाएं और अपने क्षेत्र का जिला पंचायत सदस्य बनाकर अपने क्षेत्र का पूर्ण विकास कराएं। जनता के भाई हुए, जनता के लाल हो, जनता के खातिर बनी स्वच्छ अस्पताल हो। टीम 0055 आवे के बा, अपने क्षेत्र के शान बचावे के बा। जिला पंचायत सदस्य बनावे के बा, संजय भैया के विजयी बनावे के बा। जन जन के सम्मान में संजय भैया मैदान में। तो जी हाँ प्यारे भाइयों और बहनों, इस बार अपने क्षेत्र के सम्मान को बचाने के लिए बड़े भैया संजय यादव जी को वार्ड नंबर 26 से वोट देकर जिला पंचायत सदस्य बनाएं। अमित विशाल और मनोज भैया परदीप शैलेश लड़ी है हक के लड़ैया। हक अधिकार फिर से लावे के बा, घर घर खुशहाली लावे के बा। संजय भैया के विजयी बनावे के बा, जिला पंचायत सदस्य बनावे के बा। संजय भैया के जितावे के बा, वार्ड नंबर 26 चमकावे के बा। जिला पंचायत सदस्य बनावे के बा, संजय भैया के विजयी बनावे के बा।